अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक गांव में एक किसान हलखन, किसान हलखन ता हुनका के एक पत्नी हलखन। हुनकर औरत किसान के बहुत सुंदर हलखन, बहुत सुंदर हलखन किसान के हलखन जे। लेकिन उ का रखन की अपन सुथराई देख के उ कुछ न करखन, काम धंधा कुछ न करखन, ना उ भोजन करखन ना पानी पीखन। उ लखन हुनका की आओ हम सुंदर रहतु हन, अपन उ सिंगार पटार में लगल रखन, सब घंटा उ सिंगारे में लगल रखन कि कितना आओ हम क्रीम पाउडर लगाबू, मेकअप कर लूँ कि आओ सुंदर हो जाऊं। हुनका ई मन में लगे और ई ना हुनका लगे कि हम अपना पति जौरे किसान हखन ता काम धंधा करूं, कुछ ना हुनका के लगे गुरु भाई बहना। ना उ भोजन करखान, ना उ पानी पीखन, ना घर के एगो काम करखान। उ खुद अपन सुथराई में लगल रखन कि आए हम आओ सुंदर रहती है, इतना सुंदर ही आए तो आओ सुंदर लग रहती है। तो गुरु भाई बहना महादेव दे हखिन धान ता सबके न महादेव देथिन कि एके गो के दे देथिन महादेव। तो हुनका के लगे कि आओ हम सुंदर रहूं, आओ सुंदर रहूं, कोई काम धंधा ना करेला सोच खान कि हम काम धंधा अपन पति जौरे मिलजुल के करही, घर के काम करही। उ कुछ करेला सोचबे नहीं करखान, सिर्फ उ सिंगार करे में लगल रखान, मेकअप करे में लगल रखान। तब पर भी हुनकर पति बहुत मान आदर करखान। अब हुनका के धीरे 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 समय बढ़ते गेल ता आन है ता गुरु भाई बहना आनंद है, आने नहीं है ता आनंद का है। सब कुछ तो आने पर होवा है, काबू शक्ति बल सब कुछ तो भोजन करबू तब ही होता है। उ गुरु बहना का हलखन किसान के औरती बा की उ का करखन की भोजन करबे नहीं करखन। हुनका के धीरे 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 कमजोरी हो गेल, हुनका के कमजोरी हो गेल गुरु भाई बहना। ता हुन बीमार पड़ गेलखन, बीमार पड़ गेलखन ता हुनका के का कैल गेलखन हुनकर पति जी कि डॉक्टर ही देखलखन। कमजोरी में तो हुनका के बहुत रोग सतावे लगल खान, ता डॉक्टर ही ले जाके देखावे लगल खान। तो देखाइते देखाइते उ सारा खेत बेच दिलखन, उ खेत बेच दिलखन। ता उ हुनका के तैयो नहीं हुनकर औरत किसान के रहल खान, उ बेचारा के औरत ना बचल खान, मर गेलखन, मर गेलखन। तो उ किसान का करखन की उ हुनका मन में ना लगे किसान के कि हाँ मेरा औरत घर में एगो काम ना कर हले, ना हमरा जोरे कुछ कर हले, ना घरे के कुछ कर हले, ना उ भोजन कर हले, ना उ पानी पिया ले, खाली सिर्फ उ सिंगार में लगल रहल खान अब मेकअप लगावे में। गुरु भाई बहना मर गेलखन तो हुनकर पति का सोचलखन कि हम आकाश पताल भगवान से कर के हम जीवित अपना औरत के हम कर लेब, भगवान ही चल जेबै आकाश पताल तब हमरा के नीमन करथन न कहे, हमारा औरत के बचा नहीं कह देथन, भगवाने के हाथ में तो सब कुछ है के। गुरु भाई बहना कुछ हुनका के जमीन बचलता उ बेच के जमीन अनाज बनवा के अनाज पर का कैलखन की अपन औरत के रा बैठा लेलखन, पार लेलखन, अनाज पर बीचे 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 नदी जा रहलखन, जा रहलखन, जा रहलखन, जाइते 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 बहुत दूर पहुँच गेलखन। त पहुँच गेलखन ता एक ठामा बहुत दूर पहुँचलखन ता हुनका के एक पहाड़ झलकलखन, पहाड़ झलकलखन ता पहाड़ पर एक महादेव के मंदिर हखन, आ मंदिर में एक महात्मा बैठल हखन। त महात्मा बैठल हखन ता उ किसान बेचारा का कैलखन कि अपन औरत के उठा के आ ले जाके मंदिरवा में पार दलखन। आ महात्मा हलखन ना जिनका गोड़ लगे लगलखन, उनका लगल किसान के हे भगवान हखन, जे कहे लगलखन कि हे महाराज हमरा के भगवान हमरा के औरत के जीवित कर दा, हम औरत बगैर कैसे रहम। ऊ महात्मा कहलखन कि सुना, और जौन मनुष्य मर जा हखन जे लौटा हखन ना जी ना बचथुन ना जीवित होथुन। जे कहलखन कि ना महाराज जीवित हमर के औरतीवा के कर दा। जे कहलखन तब ऊ महात्मा अपन देखलखन दिव्य दृष्टि से महादेव से विनती कैलखन महात्मा क्या महाराज महादेव एक तो शिष्या ऐसा अलो है कि जीवित करेला बोला हो। महादेव विनती सुन के महात्मा जी के कह दिलखन हुनका कि हुनका अनुमान दे दिलखन कि कहा कि 3 बूंद अपन खून अपन पत्नी के वो नाक में दे देथन तो जीवित हो जेथन। तब वो महात्मा कहलखन गुरु भाई बहना की सुना 3 बूंद खून दे देवा अपन औरत के नाक में तब तोहर औरतीवा जिंदा हो जिथुन। तब वो बेचारा किसान का कहलखन गुरु भाई बहना कि अपन हाथ काट के 3 बूंद खून नाक में दे दिलखन। 3 बूंद खून दे दिलखन गुरु भाई बहना ता जीवित हो गलखन किसान के औरतीवा। ता गुरु भाई बहना कोई के करही भर करना चाहिए कि कर देनू तो कहलखन कि हमरा कैलखन। जब कोई मनुष्य के कर दिलू कोई परिवार के कर दिलू करवा के बाद में कह दिलखन कि हमरा ई का कैलखन, ई कुछ न हमरा कैलखन है, तब हुनका के तो मन में चोट लग ही जाए गुरु भाई बहना कि देखा तो हम अपन खून पसा के दे देनू आ जाऊन हमरा के कुछ ना कहल कर रहा खान, हमरा के कोई इज्जत ना देल कर रहा खान। यही से गुरु भाई बहना कर ही भर करना चाहिए, कोई भी रखन परिवार रखन कोई रखन कर ही भर करा कि वो आदमी कहखन कि हमरा कैलखन है। अब वो किसान बेचारा 3 बूंद खून नाक में दे दलखन, वो औरत तो जिंदा होके बैठ गलखन। अब वो बेचारा किसान का कैलखन कि नाव पर बैठा के नैया पार ले आ रहलखन है। ऐते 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 कहलखन कि सुना रानी जे तू कितना दिन से तू भूखल है का, तोहरा के हम भोजन ला के देहियो, तू भोजन कर लिहा। गुरु भाई बहना बाजार में बैठा दिलखान अपन औरत के किसान आ बैठा के वो भोजन लावे गेलखान। जब वो भोजन लावे गेलखान ता कोई हुनका तर एगो सेठ सुंदर चलिलखान, सुंदर सेठ चलिलखान जे कहलखन कि तू सुंदर है का, तू तो कहाँ के की है का, तू तो हम तो सेठ ही हो। अभी से किसान के औरत सारा बात अपन बोल दिलखन सेठ के कि हम तो किसान के औरत ही आ हमरा के खेती सारा बेच के आ देखा दिलखन हाँ, आ देखा दिलखन हुनका के कुछ नहीं है, हमरा के सिंगार का ला के देथान कहाँ से, हमरा के मेकअप कहाँ से ला के देथान, हम तो इतना सुंदर हूँ। अब सेठ के लोभ बढ़ गेल वो औरत में, कहलखन कि चला हम तो सेठ ही हो, हम सारा सिंगार ला के देबो, तोहरा के मेकअप ला के देबो, जौन चीज खोजबा जौन चीज तोहरा के ला के हम देबो, जे हमरा साथ तू चला। गुरु भाई बहना इतना खत्म औरत हल खान कि ना देखल खान कि हमरा पति हल खान भगवान हमरा मिलल खान, हमरा के पति जी, हमरा पति जी कितना वो आते आते में नैया पर बोलल खान कि सुना तोहरा लगी हम सारा खेत जमीन जे हलो जे बेच दिलियो आ बेच के तोहरा के जिया दिलियो, हम सोचनू कि आकाश पताल तोहरा के कर देबो जीवित करेला, महादेवे के तो सारा चीज हाथ में है, तो महादेव हमरा औरत के ना जीवित कर देथान। सारा बात वो कह दिलखन औरत के अते अते राह में। तब वो बेचारा भोजन किसान लावे गेलखन आ जब तलक औरत का कैलखन ऐसा औरत कर्महीन किसू के ना मिले गुरु भाई बहना कि अपना पति के छोड़ के दूसरा के पति जोरे चल जा खान। उ बेचारा किसान भोजन लावे गेलखन, ई तो सेठ के साथ अपन सारा दुख गा देलखन। आ गा देलखन त सेठ के लोभ बस गेल मन में कि इतना सुंदर औरत हखान, हम लेके तो नहीं चल जाऊं। अब सेठ जी का कहलखन कि तोहरा के सारा श्रृंगार हम देबो, मेकअप ला के देबो, जान चीज तू कहबा ऊ चीज ला के देबो। अभी पति जी के अपन आभूनी देलखन, सेठ जी के साथ चल गेलखन। जब चल गेलखन गुरु भाई बहना ता अगल बगल से पूछा हखन उ बेचारा किसान की, ए भैया ए दीदी यहाँ पर औरतीवा बैठल रहलखिन जे किधर गेलखन। अब कुल लोग कहे लगलखन ओजा परी वाला हलखन जे कि सुना ना, एगो हलखुन सेठ साहेब, जे सेठ साहेब लेके चल गेलखुन अपना ही। अब उ बेचारा किसान तो ठिसुआल मन में सोचलखन बात, क्या कैसा दुनिया है कि हम सारा संपत्ति बेच के आकाश पताल सब कर देनू, कि कहाँ चल गनू, पहाड़े पर चल गनू अपना औरत के जीवित करेला। जब जीवित कर देनू तो अपना श्रृंगार करेला सेठ के साहेब चल गलखन। हिनखा के जे बनत हल जे श्रृंगार हम तो ला के देवे करतू हन। अब बेचारा अपन घर जा चल गलखन किसान। आ किसान जाके अपन बेचारा मन में सोचखन, हे भगवान हमरा के कैसन जोड़ी लगा दिला हाल, हमरा के सारा संपत्ति बेच के देखा देनू, जीवित कर देनू। आ ई का कैलखन कि सेठ साहेब जौरे चल गेलखन। हे भगवान, जे बेचारा किसान सोचल कर रहखन। का हो गेलखन गुरु भाई बहना कि एक दिन किसान भी बाजार गेलखन आ ओने से किसान के औरतीबो बाजार आ गेलखन। दोनों के चेहरा मिल गेल। मिल गेल ता किसान बोला हखन कि सुना, तू हमरा के छोड़ के काहे ला तू चल गेला हाल, तोहरा के कौन चीज हम दुख दे हलियो, तोहरा के सारा संपत्ति बेच के दिखवा देलियो बीमार हालता, आ जब हम देखवा देलियो ता तू चल गेला सेठ जी के साथ। कहलखन कि हुनकर सेठ जी इनकर किसान के औरतीवा की, सुना जे बात बोला जे बात बोला, अब दोहरावा मत, चल जाए अपना के घर, हमरा से कुछ बहस मत लड़ावा, हम तोहरा साथ ना हम जेबो। ता कहलखन किसान की, सुना तोहरा के 3 बूंद खून देली है तब तू जीवित होला हल। कहलखन कि सुना सुना 3 बूंद ले ला खून हमरा से, लेकिन बात नहीं जवाब लगावा हमरा से, हम तोहरा से बोले ला ना चाहियो। गुरु भाई बहना किसान के औरत जब हाथ काटा हखान कि अपन पति जी के they them 3 बूंद खून बदला में, तब का हो गेलखन किसान के औरत की काटता ही में तलमलाइते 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 गिर गेलखन। आ गिर के का हो गेलखन कि मर गेलखन। आ मर के हुनका के जलम का में हो गेल, मच्छर में। मच्छर में जलम हो गेल गुरु भाई बहना। तब भान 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 मच्छर करे लगल। आ करे लगल मच्छर खोजे लगल मच्छर खून कि हमरा के खून मिलना चाहिए काटे खोटे वाला। आ भी बेचारा किसान सोचलखन कि हम एकरा के जीवित करके एकरा ला हम कहाँ कहाँ चल गेनू, ई औरत लगी एकरा जीवित करके का करम, ये चला जैसन तू करनी कैला पाप कैला, जैसन पाप में तू डूब जा, तोहरा के हम जीवित अब करेला ना होबो। उ किसान बेचारा गुरु भाई बहना करेजा पर पत्थर धर दिलखन आ धर के अपना औरत के कुछ ना कैलखन, छोड़ दिलखन औरत के कि इतना हम करनी कैनू, सारा संपत्ति बेच देनू, जे तो हमरा के होबे न किलखन। ई सेठ साहेब जौरे चल गेलखन, श्रृंगार पटार करे लगली कि श्रृंगार सेठ साहेब हमरा के ज्यादे ला के देथान, मेकअप हमरा के ज्यादे ला के देथान, काम धंधा एगो भी ना कर हलखान कि अपन पति जौरे काम मिलजुल के करही, तैयो भी हम खुशी रहा हनु, हम मगन हिनखा से रहा हनु कि हमरा के औरत हखान। लेकिन ई सेठ साहेब जौरे काहे चल गेलखान। चला हे भगवान, हिनखा के जैसन करनी कैलखन, जिनखा हिनखा के भरनी दे देलहु, जैसन कैलखन जैसन ई पा गेलखान। अब हिनखा में हम अंगुरी ना बजाम महादेव, हम बहुत सारा संपत्ति बेच के चल गली ओरे ओर। नदिये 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 चल गेनू ता कहाँ हमरा के मिला महादेव एकेदा मंदिर पहाड़ पर। हम तो मांगली जीवित दे देला महादेव, लेकिन अब हम ना कुछ मंगवा महादेव, जैसा नी करने किलखुन हा जेहे में हिनका के जलम रह जैते। गुरु भाई बहना ऐसन पपियाही औरत कि कुछ कहे के नहीं, कि पति जीता कर दिलखान और जीता जब कर दिलखान तो सेठ के साथ चल गलखान कि हमरा के पति जी तो कहाँ से ला के देथान सिंगार पटार मेकअप, तो हम सेठ साहेब जौरे चल जाई कि सेठ साहेब हमरा के ला के बहुत चीज देथान। तो गुरु भाई बहना जैसन करनी जैसन भरनी मिल गए कि मच्छर में हुनका के जलम हो गए, जैसे प्राण टूटल उसी ही मच्छर में जलम हो के भन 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 करे लगल खान।